कफन। अस्सलाम वालेकुम दासी। वालेकुम सलाम। मुमताज खान रोज नवा कपड़ा पाए सुबह जो निकरी वेंदो आहीं ऐं शाम जो वापस ईंदो आहीं। सॼो ॾींहुं कहिड़े कम सां हूंदो आहीं ऐं काॾे तयारु थी वेंदो आहीं? अदा साईं, असीं खानदानी वॾेरा आहियूं। पट पहिरियूं या रेशम इहो असांजो शान आहे ऐं तव्हांखे त ख़ुशि थियणु घुरिजे त तव्हांजो भाउ रोज़ सिंगार जी तयारु थी ॿाहिरि थो वञे। मुमताज खान, मां तुंहिंजे रेशम पाइण ते अरहो न आहियां, पर हिकु ॻाल्हि यादि रखजांइ, जेकॾहिं राज खे रंजाई न त मिठल खान वटि माफ़ी जा दरवाज़ा बंदि सम्झजांइ। अजायो शक ऐं वहमनि खे न वधायो दा। मुमताज़ खान तव्हांखे मायूस थियणु कोन ॾींदो। मुमताज़ खान वॾो साईं आहे पंहिंजे ख़्याल वारो माण्हू। ही बाबा तुंहिंजो राज आहे ऐं राज बाबा ज़मीन जो फसल हूंदो आहे ऐं पंहिंजो फसल कचो खाइजे या पको पंहिंजी मर्ज़ी आहे। ज़बान वठी थो साईं कमदार, जे राज जे बारे में अहिड़ो वीचार कई। राज असांजे सिर जो ताज आहे ऐं राज जा असां रईस आहियूं ऐं तूं राज जे बारे में पुछड़ो थो ॻाल्हाई। अटे ते छुरी न फेरे छॾियाए। माफ़ी बाबा माफ़ी, मूं त मज़ाक पे कई साईं। तव्हां कावड़जी पियो। माफ़ी ॾियो सरकार, माफ़ी। अदा जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजो ॿाहिरि वञणु सुठो नथो लॻे त ठीकु आहे, मां ॿाहिरि नथो वञा, तव्हां परेशान न थियो। मुमताज़ खान, मूंखे को बि एतिराज़ न आहे। तव्हां पंहिंजे राज में वञो, पर ख़ानदान जे वक़ार खे न विसारजो। मुमताज़, असां वटि माण्हू पंहिंजा मसइला खणी ईंदा आहिनि ऐं मान ई शान वठी वापसि वेंदा आहिनि। ईअं न थिए जो असांजी दां असां वटि अचे। अदा ईअं हरगिज़ कोन थींदो। मुमताज़ खान जी दां तव्हां वटि कोन ईंदी। तव्हां पक सम्झो, असां वटि प्यार वारी ॻाल्हि आहे, नफ़रत वारी न। अचा अचर। एतिरो हां हल्को छो थी करे राबेल? मंठार तोखां परे कोन्हे, सदाईं गॾु हूंदो तुंहिंजे साहनि में। वेंदे त वरी पर रोवारी छो थो? मंठार वञ भले, पर वरण जी कजां। राबेल खे दुनिया जूं रौनकूं रिण लॻनि थियूं। मां जल्द वापसि ईंदुसि, पोइ पंहिंजी शादी थींदी राबेल। सोट हींअर अहिड़ियूं मज़ाकूं कोन थियूं वणनि। तूं वञ, जल्दी वञ, न त मुंहिंजा लुड़क ज़ंजीर थी पवंदे ऐं पोइ वञी बि कोन सघंदी। राबेल, पहिरियां मुर्क, पोइ मां वञा। सोट हिन वक़्तु अखियुनि में सावण अटकियल आहे, वसी पवंदो। तूं वञ, मां तोखे मुर्की इजाज़त नथी ॾेई सघां। चङो साईं, वरी मिलंदासीं। जाॾे पे ताॾे ही। यार सजाद, हाणे त वापसि हलूं न। बाबा या मां मुंहिंजो इंतज़ारु कंदा हूंदा। यार माजिद, अॼोको ॾींहुं अञा ई थिया आहियूं। अञा त महबूब सां इज़हार मोहब्बत भी कोन थी आहे यार। त पोइ महबूब सां इज़हार छो नथो कहीं सजाद? डिॼां थो जे इनकार करे विधाई न त मुंहिंजी इबादत अजाई वेंदी माजिद। मोहब्बत जे सहारे मुरकां थो पियो।
जे इनकार थियो न त इहो मुरकण बि हलियो वेंदो यार। यार इनकार कोन थींदो, तो जहिड़ो माण्हू हुनजो नसीब थिए पोइ बि इनकार करे त वरी बदनसीब आहे। हाणे इज़हार कंदुसि हुन सां, पोइ जेको थियो ॾिसी रहिबो। जे महबूब मुंहिंजी मोहबत खे मान ॾिनो न त ख़ुशियुनि जो अंदाज़ो न हूंदो, ऐं जे इनकार कयई न त दोस्त जी हयाती बेकार भाइजांइ। दोस्त अच त हाणे हलूं। मारी अमल माणक मोती ज़मीन ते किरंदा त गुल जी दिलि ते क़यामत बर्पा थी वेंदी। सियाणी थी मारवी, क़यामत खां पहिरियां मोले क़यामत न कर। ॾाढा मिठा आहिनि मूंखे मुंहिंजा भाइर गुल, मनठार में त मिठाण जा मण आहिनि। असां खां परे हलियो वियो आहे, अखियूं लुड़क त लाड़ी थियूं न। पर मूंखे बि मुंहिंजी मारवी मिठनि खां मिठी आहे। महबूब जेकॾहिं तुंहिंजूं अखियूं आलियूं रहंदियूं त मुंहिंजी दिलि रत त रहंदी न। मारे मास जी दिलि खे रत रोअण ते मजबूर न कर, न त मां पंहिंजे ई ॻोढ़नि में पाण खे लोढ़े छॾींदुसि, पोइ ॻोल्हींदी हथ न ईंदोसांइ। एॾो सितम त न कर गुल, मारवी अॻे ई तुंहिंजे नेणनि सां कुठल आहे। पोइ बि मयारनि जहिड़ा मिसाल थो ॾी गुल, गुल बिना गुज़ारो कीअं थींदो। दिलि तुंहिंजो घर आहे ऐं अखियुनि में तुंहिंजूं जायूं आहिनि। महबूब तूं मन मायूस न कर, न त गुल खे ग़मे दिलि फकोड़े वेंदा। पोइ ईअं न चइजांइ मोहबत जे वाइदनि पाइण खां पहिरियां मरी वियो मुंहिंजो सौट। सुठो न हुयो मूंसां संगत न निभाई। मारे तूं मुंहिंजे मन में रतल आहीं, मूंखे पक आहे त तूं रुठल न परतल आहीं। साह बि कोड़ो आहे तुंहिंजे बराबरि सोट। मां ॼाणा थो मारी त मारी मुंहिंजो महबूब आहे, पर पोइ बि पक थो कयां त काइनात में गुल खां वधीक मारी खे कहिड़ियूं शयूं मिठियूं आहिनि। तुंहिंजी गुफ़्तार तां गुल क़ुर्बान वञे। मां मञा थो त मां तोखे मिठो आहियां, पर कोड़ी तूं बि मूंखे कोन आहीं मारवी। रोज़ चोॾहीं जे चंड जीअं मुंहिंजे दिलि जे अङण ते उभरंदी आहीं, कॾहिं बि 29 थी कोन उभरी आहीं। मारी तूं गुल जे दिलि जे अङण ते हमेशह रोशन रूह जी राहत थी रही आहीं। वाह, महबूब त लखनि में हिकु आहे। राज़ी थी पवे त कुझु वक़्त लाइ दिलि विंदरियल रहंदी। अखियूं टिक थी वियूं आहिनि वॾेरे जूं, बघड़ जहिड़ा इरादा कयूं बीठो आहे। मां ई अंदरि वञा थी, ही कोन वेंदो। साईं हाणे हलो, छोकिरी वई हली बाबा। कुझु सब्र कर आचर, अञा संदसि सुरहाण अचे थी। दिलि बि ठरे
ऐं हीअ अखियूं बि ठरनि। किथे आहे सुराण साईं? मूंखे त बदबू थी अचे, ख़ुशबू त कोन्हे। तोखे नक ई कोन्हे आचर, न ई दिलि अथई। दिलि वारनि खे महबूब जे हुस्न जी महकार ईंदी आहे। ॾिसां त सही, वॾेरो वियो या अञा बीठो आहे? भित बणिजी वियो आहे वॾेरो मुमताज़। भले बीठो हुजे, असांखे छा कंदो? ॾिठई न आचर, महबूब जो माण्हू कीअं दर खां बिही दीदार कराई ऐं दर बंदि करे वई। साईं, मूंखे लॻे थो त छोकिरी अधु राज़ी थी वई आहे। राज़ी त थियणो पवंदुसि आचर। मुमताज़ ख़ान जी दिलि खे वणी वई आहे ऐं असां पंहिंजी दिलि खे कॾहिं बि कोन सिकायो आहे। अदा नूरल, तव्हां परेशान आहियो। अदा मंठार कराची कमाइण वियो आहे, परदेस त कोन वियो आहे। अधे मंठार खां सवाइ ॼण सॼो घर सुञ हुजे। अदी घणो ई रोकियोसूंसि पर मुड़ियो ई कोन। मंठार जी दिलि त पत्थर जी आहे, पर असांजो त भाउ आहे न, असांजो त उन खां सवाइ हां थो फाटे। मंठार त सभिनी खे मिठो आहे, पर मूंखे त अञा बि घणो मिठो आहे अदी। अड़े कोड़ा सभु मूंखे आयो हा। मां तव्हांजो वॾो भाउ आहियां, मां वड़ा तो इन जे करे न। अड़े मुंहिंजे अंदर में लियो पाए ॾिसो न त केतिरो प्यार पालियो आहे तव्हांजे लाइ पंहिंजे अंदर में। हाणे कंहिंखे बि कुझु न चवंदुसि कंहिंखे कुझु बि। भेण, तव्हां भाइरनि तां कुर्बान, अहिड़ी ॻाल्हि न कयो अदा। अदा, असांखे त तुंहिंजा दड़का बि दिलासनि जहिड़ा लॻंदा आहिनि। तूं असांजो वॾो भाउ आहीं, जेल जो संदरो आहीं असांजो। घटि में घटि तूं त अहिड़ियूं ॻाल्हियूं न सोच। हा भाउ, अदा नूरल सही थो चवे। तोखे अख़्तियार आहे असां ते हुजत हलाइण जी। रब मंठार ॾे बि ख़ैर कंदो। तव्हां हाओ हल्को न कयो। छल जुड़िया रहो मुंहिंजा भाइरो, अल्लाह जी पनाह में रहो। छल ॾुखियो ॾींहुं न ॾिसो। चंड रुख करन में अची वियो। महबूब जा ज़ुल्फ़ चेहरे जा चौकीदार बणिजी विया। कीअं ॿुधायां कुंज तोखे त सजाद शहर जूं आसाइशूं छॾे तुंहिंजे लाइ ईंदो आहे। ज़िंदगी रोशन थी वेंदी जे कुंज कुंवार थी असांजे दिलि जो अंगण अची उजारींदी। एतिरी गहराई सां छा पियो ॾिसे सजाद? कुंज खे पहिरियों दफ़ो ॾिसे पियो छा? अखियुनि खे चिमण जी इजाज़त बि कोन तोने। मुंहिंजे चेहरे में कहिड़ा लाल मोती लॻल आहिनि जो तुंहिंजी अखि चिमे को चुराए वेंदो। तुंहिंजे चेहरे जो चमकण हीरनि ऐं मोतियुनि खां वधीक मानाइतो आहे कुंज। तोखे ॾिसंदो आहियां त हिन दिलि खे सुकून मिलंदो आहे ऐं दिलि ईअं चवंदी आहे त तूं सदियुनि ताईं मुंहिंजे अखियुनि जी आॾो वेठी हुजे ऐं मां तोखे ॾिसंदो रहां ऐं ठरंदो रहां। एतिरो प्यार आहे तुंहिंजी दिलि में मुंहिंजे लाइ सजाद। हिकु हयाती त थोरी थींदी तोखे मोहबत जे बदिले मोहबत ॾींदे। मां त कर्ज़दार थी वियसि, क़बर में बि सजाद।
रब पाक का दुआ कंदस जन्नत में जेकी तोखे 70 हूरूं मिलन तिन में मां भी हिकु हुजां मन पोए तुझी मोहब्बत जो बदलो पूरो करे सघां। हिन हयाती में तो मूंखे पंहिंजो गुलाम क़बूल कर कुंज। जन्नत में तो हूअं बि तूं मुंहिंजी हूर हूंदी ई हूंदी। छो त हर खजंदड़ साह में मूं पंहिंजे मालिक खां तोखे घुरियो आहे कुंज। मूंखे पक आहे त पालनहार हिन पंहिंजे बंदे ते बाज ज़रूरु कंदो। कुंज तोखे पंहिंजे दिल जो मालिक बनाए छॾियो आहे सजाद। तूं त मुंहिंजे दिल जो राणो आहीं। पाण खे गुलाम चई मूंखे गुनाह न ॾे। मां त कनीज़ आहियां तुझे कुर्ब में। तू हर वक्त हाकिम आई मुझा महबूब साईं। सुभान अल्लाह। मुंहिंजे महबूब जो मुट शायद जन्नत जूं हूरूं बि न हुजनि। उते बि तूं अवली हूंदी जन्नत में कुंज। को बि तुंहिंजी हुस्न सां होड करे न सघंदो। तूं महताब, तूं आफ़ताब, तूं मुंहिंजे लाइ ॼण शाह जो किताब। वर्क वारे चुमा त बि सिक न लहे सो परी। ॾिसो आसमान में चमकंदड़ सितारा। मुंहिंजे चंड जहिड़ो तव्हांजो चंड आहे? न न न, तव्हांजे चंड में त दाग़ आहे ऐं मुंहिंजो महबूब बेदाग़ आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुंहिंजा मालिक, सॼी दुनिया में मुंहिंजो महबूब सोनो ठाहियो आहे तो। अम्मा ऐं बाबा खे चई कुंज खे पंहिंजी कुंवार कयां, न त परे जी इहे सिक साहु कढी विझंदी। कुंज मन में वाहिरो करे वेठी आहे। हाणे हुनखे उॾारण सां साहु उॾी वेंदो सजाद जो। सजाद रात घर आयो हो या गोठ तुझे ॿारनि वटि उते ई रही पियो? सजाद त न आयो अकबर। ख़बर न आहे मुंहिंजो ॻोठ में कहिड़ो जिन रिची वियो आहे। हर ॿिए ॾींहुं वञी ॻोठ थो रहे। ख़बर न आहे त तुंहिंजे ॿारनि भाणेजे खे एतिरो प्यार न हुजे जो हर वक़्तु उतां जी तांग अथसि। वञे थो त वापसि वञणु विसरी थो वञेसि। अता हाकिम ऐं जबार सजाद खे साह खां वधीक मिठो पाईंदा आहिनि। मूंखे लॻे थो इहा का ॿी लोड़ अथसि जेका हुनखे वरी वरी ॻोठ थी वठी वञे। सजाद 2 मिंट बि ॿाराड़ी में गुज़ारण गवारा कोन सम्झंदो हुयो। गुलाबी कफन